ओलग्गी, जोहार भइयो। हाँ, जोहार। हाँ, एकसते बआ लगदय? एन सऊदी ती। सऊदी ती, अच्छा। फॉरेन, सऊदी अरब बअनर आ देश मला? है, है। ओ, तो सऊदी अरब नू नीन एकसन रअदय होले, एका दे, हनी अड्डा नू रअदय? अड्डा नू, जुबेल नू। जुबेल? जुबेल बअनर? है, जुबेल। जुबेल है, नू। जुबेल बअनर। अच्छा। तो जुबेल नू, आद जुबेल सऊदी अरब नू रई, असन नीन एकासे केरकय असन जुबेल नू? एकासे केरकन, पासपोर्ट लगाबआ पड़ा रई। एंग्है बअना की माने कि असन निंग्है काना एन्देरगे मंजा, असन एन्देर नौकरी नंदय का एन्देर? का नौकरी नंदन। नौकरी नंदय, अच्छा, नौकरी। एन्देर किसिम की नौकरी नंदय भइयो असन? किसिम ही मतलब स्काफोल्डिंग काम नंदन। फोल्डिंग ही काम नंदय, माने लोहा गुट्ठी की फोल्डिंग। अच्छा, ओ, बहुत बढ़िया। कोहा का बिल्डिंग गुट्ठी बनी, इन्द्रिम पाइप गुट्ठी जे है, लोहा छड़ गुट्ठी, अबड़ा गुट्ठी की फोल्डिंग नंदर। गैस प्लांट के। अच्छा, तो निंगन मेना गे मोधरकन, निंग्है पद्दा गुट्ठिन तेंगा, एकसता हिकदय? पद्दा इन्ना में सुखसेना मंजा। ईद एकसन रई, एका अड्डा नू रई, एका देश नू रई? सुनसरी नू। ओ, नेपाल नू, अच्छा। हाँ, नेपाल। नेपाल ता हिकदय, तो बहुत बढ़िया। नेपाल नू सुनसरी बाचका ख़ने गे याद बरचा, का नेपाल नू रई। तो नेपाल ती नीन केरका रअदय सऊदी अरब। सऊदी अरब, भाई। तो निंग्है जे असन काम नंदय, तो तनखा गुट्ठी गा अज्जम ख़क्खरई? ख़क्खरई, ख़क्खरई। तो मेना बेद्दोन का एवंदा बग्गे तनखा गुट्ठी असन ख़क्खरई, अतरु नीन संतुष्ट रअदय? तनखा 1500, 1600। ओ, 1600, मने अस्ता ढिबा के हिसाब ती एवंदा बग्गे ख़क्खरई बा। तो अस्ता पैसा एन्देर बअनर असन? पैसा रिजाल, रिजाल बअनर। अच्छा, तो निंग्है सऊदी अरब ता पैसा और नेपाल ता पैसा मनु एवंदा बग्गे अंतर रई? एंग्है बअना की माने कि नीन जे 1600 असन ख़क्खदय, आद नेपाल नू अगर एवंदा बग्गे मनो? नेपाल नू 17-18 हजार एन्नेम मनो। 17-18 हजार? 28 हजार। ओ, 28 हजार, 28 हजार, अच्छा। मने 28 हजार नीन महीना कमाबआ लगदय। तो ई तनखा ती निंग्है पूरा एड़पा पल्ली, ख़द्दर, ख़ई, और निंग्है असन सऊदी अरब नू रअना हुरमी गुट्ठी पूरा मनी काली खर्चा गुट्ठी? है, पूरा मनी का। निंग्है ख़द्दर हूँ असन नेपाल नू पढ़आ लगनर रअनर? निंग्है ख़द्दर हूँ नेपाल नू पढ़नर रअनर? हाँ, अखनी लॉकडाउन हो जे लगे स्कूल मा कानर अखनी, अंदर स्कूल। जब आना के माने कि आर स्कूल गुट्ठी नू एडमिशन होरमर की मंजकी रई, मतलब अखनी लॉकडाउन के चलते भले मा। हाय, मंजकी रई। हाय, मंजकी रई। तो इबड़ा निंग्है ई जे 28 हजार कमाबअदय, इत्रु के मार के खर्चा बर्चा, स्कूल फीस गुट्ठी उर्मी मनी? हाँ, स्कूल फीस गुट्ठी, खेती गुट्ठी इत्तुम चल रई। अच्छा, तो निंग्है एड़पा पल्ली और ख़द्द ख़र्रर नेपाल नू रअनर सुनसरी नू, तो आरिन एरा गुट्ठी मल तुक्की के कालोन भेंटारोन? एरा तुक्की का कालोन का 3 महीना रई। ओ, तो बीच बीच नू एरा कादय, पद्दा गुट्ठी कादय? हाय, 2-2 साल नू कादन, इदी लॉकडाउन हो जे लगे मा केरकदन। अच्छा, 2 साल नू कादय, तो 2 साल का बहुत लंबा मनी काली। तो थोड़ा सा काला के जिया तरसारी। तरसारी का। अक्कु एकाद नंदय, अक्कु बाहरी रअदय, ढेर गेच्छा देश नू रअदय, काना बरना नू ढिबा हूँ तो लग्गी। तो ई चड्डे थोड़ा सा ई करने थोड़ा सा काना बरना निंग्है कम मनी हअन। तो ठीक रई, बहुत अच्छा रई असन नौकरी नन्दय। तो नीन नेक अरब नू रअदय, तो असन नम्है कुँड़ुख़र का बग्गे मल्लर हाँ? कुँड़ुख़र मल्लर इसन। होले निंगा गे एकासे लग्गी असन रआ गे, नीन रअदय असन कुँड़ुख़र दिम मल्लर? नेपाल तर रअनर गुट्ठी संगेर। नेपाल तर रअनर, इंडिया तर हूँ रअनर? हाँ, इंडिया तर हूँ रअनर। तो असन निंगा गे काहे कि कुँड़ुख़र मल्लर, तो रआ गुट्ठी गे असन निंगा गे अपन नम्है भाषा, संस्कृति, कुँड़ुख़ कछनखरउर और परब त्योहार गुट्ठी, एन्ने गुट्ठी बेसे एन्देर गा असन मल मनी हअन? मला नम्है लेखा मा मनी असन। मनी होले छुट्टी चिअनर का। का मनी होला। अच्छा, अच्छा। तो असन एन्दरा एन्दरा नीम मनाबअदर, असन एन्देर मना नन्दर, एन्ने एन्देर नलना बेचना, तोकना, परब त्योहार करम, और एन्ने किसिम गे एन्देर पिकनिक गुट्ठी, नम्है कुँड़ुख़र गुट्ठी नन्दर असन? इसन तो मा नंजका। होले परब मनाबआ गे निंगा गे नेपाल नू बरआ पड़ा रई। हाँ, नेपाल नू बरआ पड़ा रई। इसन बग्गे लोगर नू मल्लर इसन। होले गा निंगा गे असन दव लग्गी का मल दव लग्गी असन? निंगा रआ गे काहे कि नम्है असन गे एन्दरा हूँ मल्ला असन बआ, भाषा संस्कृति। संस्कृति इसन मल्ला नम्है। तो रआ गे असन निंगा गे दव लग्गी असन एन्ने नम्है एन्दरा हूँ मल्ला तो? दव तो मलम लग्गी, अब तो काम तो ननम पड़ारो, एड़पा जरा इसन दा। काम तो ननम पड़ारो। तो होले गा नीन असन काहे कि नम्है एन्दरा हूँ भाषा संस्कृति, परब त्योहार, नलना बेचना एन्दरा हूँ मल मनी, पूजा पाठ गुट्ठी एन्दरा मल मनी, होले गा नीन हुरमी नम्है कुँड़ुख़र गही चीजन मोधरका केरका? मला, मा मोधरका अदन। अच्छा, याद रई। याद रई। तो खाली गाना गुट्ठी पोल्दन पाड़ा गुट्ठी गे और अच्छा, गाना गुट्ठी पोल्दे पाड़ा, लेकिन नला बेचा अख़दय। नला बेचा गे मा अख़दन, तन्नी पाड़ा पोल्दन, मत कछनखरआ गे एन्ने कछनखरदन। तो नीन पद्दा नू रहचकय, सुरसुरी नू, तो असन नला बेचा गुट्ठी मल लग्गय का, डंडी गुट्ठी मल पाड़ा लग्गय? मला, मल लग्गय। अच्छा, मने निंग्है बचपन ती मंदा या रुचि मल रहचा लग्गी, नलना बेचना, डंडी पाड़ना तरा। ओ, तो नीन पढ़ना लिखना गुट्ठी नू रहचकय का पहले? मला। पढ़ना तरा हूँ मल रहचा। मतलब कि निंग्है जे बचपना रहचा, जवान परिया रहचा, अइय्या बग्गे नीन मौज मस्ती नू बिताबाचकय लग्गी। मौज मस्ती नू रहचकय। दगे ठीक रई, मौज मस्ती नू रहचकय तो ठीक रई, लेकिन नीन नौकरी तो बिद्दकय, डहरे तो बिद्दकय उज्जय एका गे। ईद कोहा कत्था हिके। तो नम्है कुँड़ुख़र गही यूट्यूब नू अक्कुन बहुत सारा चैनल गुट्ठी रई, कुँड़ुख़ वर्ल्ड हूँ रई, अदिन एन चलाबअदन कुँड़ुख़ वर्ल्ड। अइय्या बहुत सारा नम्है भाषा, संस्कृति और बहुत आलर ती भेंट घांट गुट्ठी नन्दन, अबड़ा गुट्ठी अइय्या रई। नम्है संस्कृति भाषा के बारे में रई। तो अबड़ा गुट्ठी नीन एरदय का मल एरदय चैनल नू? एरदन गा, चैनल गुट्ठी एरदन। एन्दरा एन्दरा एरदय ये चैनल गुट्ठी? एन्दरा एन्दरा एरदय बोला? एन्दरा एरदन। ई करम गुट्ठी बरई गुट्ठी, करम डंडी गुट्ठी बरई। अच्छा, एन बहुत निंग्है गने अक्कुन कछनखरआ लगदन, एन्ने बहुत कुँड़ुख़र गने कछनखरदन गुट्ठी। तो अबड़ा गुट्ठिन हूँ एरदय नीन? हाँ, है एरदन का। नेपाल तो लोगर कुँड़ुख़र कछनखरदन अदिन नी एरदन। अच्छा, तो एरदय नीन अबड़ान होले गा निंग्है ती मेना बेद्दन असन सुनसरी नू ओन्टा रअदस विष्णु देव उराँवस, आसिन अख़दय? दवाई की दुकान रई। हाय, अख़दन, अख़दन। हाय, अख़दन। तो आस गही पद्दा और निंग्है पद्दा ओन्दा गेच्छा रई? हेद्देम रई, हेद्देम रई पद्दा। ओ, तो बहुत बढ़िया, अन्नेम नम्है चैनल गुट्ठिन एरके होले निंगा गे दव लग्गो। डंडी गुट्ठी नम्है आलारिन उक्कना, इलना, कछनखरना, नलना, बेचना, तोकना, रिझ रंग, असना, पाड़ना, है ना, इबड़न एरोय होले निंगा गे असन ना, सऊदी अरब नू निंग्है अच्छा लग्गो, चैन लग्गो, मन लग्गो। तो नम्है कुँड़ुख़र गा असन मल्लर होले निंगा गे एकअम किसिम की दिक्कत असन मल मनी, काहे कि अस्ता लोकल आलर, असन काहे कि मुस्लिम बग्गे आलर रअनर, तो एकअम किसिम की परेशान तो मल नन्नर असन, निंगा दिक्कत रई? मला। का रई, एकअम किसिम की दिक्कत निंगा महसूस मंजकी रई असन? महसूस तो बा मंजकी रई, ये लंगा गे ता असर मंजा केरा। ओ, अच्छा, तो अक्कुन निंग्है ती मेना बेद्दन कि नीन जे रअदय, आ अड्डा नू एरा गे एन्दरा एन्दरा रई, काहे कि एम हूँ एकअम उल्ला काला बेद्दोम असन कुद्दा गुट्ठी, एरा गुट्ठी गे। एरा गे समुंदर रई, एरा गुट्ठी, बाजार रई। और इन्द्रिम कोहा कोहा स्टैचू गुट्ठी, चाहे पार्क या मंदिर, मस्जिद, या अन्नेम किसिम की कोई कोहा चीज रई, असन दर्शनीय स्थान, एकसन आलर बहुत आलर एरा कानर। इसन तो जुबेल मल्ला, दूसरा जगह पड़त ही, एरना गुट्ठी। जेद्दा, एन्दर बअनर जो, मक्का काला पड़ा रई। मक्का काना पड़ा रई? हाँ, मक्का तो राजगुर रई मला। एरना सामान गुट्ठी पड़ा रई, मक्का नू काला पड़ा रई। तो मक्का नीन रअदय आ देश नुम रई बा? हाँ, ई देश नुम रई, सऊदी नुम। सऊदी नुम रई मला मक्का, अच्छा। हाँ, तो मक्का ओन्टा बहुत कोहा मुस्लिम आलर गही दर्शनीय स्थान हिके। हाँ, स्थान हिके मुस्लिम लोग। पूरा उज्जना गही, पूरा उज्जना नू ओहन काना दिम चाहिए बअनर मुस्लिम आलर। और बहुत आलर, पूरा दुनिया ती आलर असन दर्शन नना गे कानर से, यात्रा नना गे कानर, विजिट नना। कानर का। और नीन रअदय असन कोहा कोहा बाजार, मॉल गुट्ठी मल्ला? कोहा बाजार, जुबेल सेंटर रई। ओ। तो नीन किचरी गुट्ठी खेंदा असन ओकादय? हाय, जुबेल नू ओकादय। जुबेल नू ओकादय। हाय। बहुत बढ़िया भइयो। और नम्है कुँड़ुख़ारिन, नम्है आलारिन, चाहे नेपाल नू रअनर, चाहे इंडिया नू, चाहे बांग्लादेश नू, आरिन नीन निंग्है तरती एन्देर और कत्था, दव कत्था बआ। बअना रई, फेर गुट्ठी बरा, गुट्ठी लगदन, खुडरो बरा फेर। अच्छा, कुद्दा गे का मेख़ा लगदय? हाय। कुद्दा गे मेख़ा लगदय असन? हाय। ओ, तो असन नीन स्वागत ननोय तब मला एम कालोम होले असन नीन। स्वागत ननोन का? स्वागत ननोय होले जरूर कालोम एम। और असन कुद्दोम गुट्ठी, मक्का गुट्ठी तरा कुद्दोम और एकसन एकसन मॉल गुट्ठी बआलदय, समुद्र बआलदय, कोहा दरिया, है ना, अबड़ा गुट्ठिन एराना गही मौका ख़क्खरो। तो नीन असन नीम रअदर, तो एमा गे असन दव लग्गो कुद्दा गे, है ना? दव लग्गो का? लग्गो का दव। हाँ, तो भइयो, नीन एंग्है गने इन्दा गहड़ी कछनखरकय और निंग्है दव बेड़न चिच्चकय, इदी खतरी गे निंगा गे धन्यवाद चिअदन। जोहार। धन्यवाद। ओ लग्गी। जय जोहार।